तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। संगवारी हो, मैं अपन गज्जू सूरी और गज्जू सूरी ब्लॉग में आप सबो झन के स्वागत हे। तो संगवारी हो, आज हमन जात हन बाजार और कल सरना के मड़ई हरे ना, तो आज लगत हे बाजार। तो आप मन ला का का लगे हे ओला दिखाहूँ आप मन ला, तो वीडियो में बने रहा आप मन ह। तो संगवारी हो, तो झूला आहे और जो उछल कूद करथे ते वाला, और बाकी सामान तो नहीं लगे हवे। और देख सकते हो मिठाई दुकान और यहाँ क्राफ्ट मार्केटिंग बाजार लगथे ते वाला लगत हे यहाँ। अब अभी दुकान मन खुले नहीं है, पूरा बंद करके रखे हवे। और हमन बाजार आए हन तो ऐसे घुमात हन आप मन ला। सब साइड पूरा बंद बंद रखे हवे, कुछ नहीं दिखत हवे। और ये साइड लेके चलथन आप मन ला। सब दुकान बंद हवे और झूला भी अच्छा से नहीं बने, का झूला। ये क्राफ्ट मेला लगही यहाँ और अभी पूरा सजाया नहीं है। और ड्रैगन वाला भी आधा अधूरा हो गए और ये हनुमान वाला लगे है बस। और ब्रेक डांस है शायद ये हर, पता नहीं, लेकिन लगत है अभी। तो इतना ही यहाँ है अभी। तो आगे साइड लेके चलथन आप मन ला बाजार साइड। पूरा मिठाई दुकान लगे हे, हाथ में खतरनाक। और चश्मा वगैरह लगे हे, हाथ में। और ज़्यादातर मिठाई दुकान लगे हे। पूरा खाली खाली। तो संगवारी हो, साइड पूरा मिठाई दुकान लगे हे, हाथ दे पूरा लाइन से फार फार। और ये बीच में लगे हवे टार्च वार्च वाला कुछ सामान लगे हवे। देख सकते हो यहाँ पूरा करण भाई हवे अंदर में, और मिठाई दुकान लगे सामने से पूरा। और बाकी सामान यहाँ कहाँ लगी पता नहीं, अभी बनात हे, रात तक बन जाही ह। और ये हरे फिर होटल, फिर आगे सीधे केक वगैरह वाला है, और आगे ओकर आगे में है कपड़ा दुकान। ये है केक दुकान और ये है कपड़ा दुकान, और सामने से फिर कपड़ा दुकान है बहुत बड़े वाला, और पूरा खाली खाली से है आज, रात भर में पूरा पैक हो जाए। और अच्छा अच्छा लगत हे कपड़ा मन, आके ले सकत हो यहाँ से। संगवारी हो, ये हरे कप दुकान और ये खिलौना वगैरह है साइड। और इतना भीड़ तो नहीं लगत हे आज, कल लगही पूरा सामान, आज पूरा खाली खाली से है, देख सकत हो। और आगे से लेके जाथन और तो यहाँ पे चप्पल उप्पल रखे हवे और ये बैग दुकान, एकर आगे में फिर दू बैग दुकान है, लेकिन ये खुले नहीं है, थोड़ा थोड़ा खोल दे हैं अभी ले ही करके। और आगे में है पूरा खाली से, और यहाँ टप वगैरह और इस साइड है जूता चप्पल और मिठाई दुकान है, और बाकी साइड पूरा खाली खाली से है। और ये साइड है चप्पल जूता वाला, और आज सब्जी वगैरह लगे है, एक वजह से अंदर में भी लगे है, और कल आ जाही पूरा सामान। आगे साइड, आगे साइड जैसे रहते बाजार में वैसे है, और ये साइड पूरा चप्पल जूता वाला रहते। संगवारी हो, ये साइड लगे हे बर्तन दुकान, ये तीन जगह, ये दूसरा और एक ठो आगे में हवे। पूरा खाली खाली सा है, लेकिन कल भर जाही पता नहीं। और फूल बाजार यही पास होही, यही मेर कल देखे बर मिल जाही। डब्बा जो है, जो भी ले सकते, वहाँ से ले सकते हैं यहाँ से। और ये साइड लगे हे गन्ना जूस और पूरा खाली है यहाँ।